सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रउआ लोग के इंतजार रहे फर्स्ट लुक के पवन सिंह के बाबा धाम के कैसेट के, तो वो इंतजार तक खत्म हो गई। लेकिन जब से लोग फर्स्ट लुक देखले बा तो कमेंट में लिख रहल बाटे कि कब आ रहल बा एल्बम पवन सिंह के जोगिया गंगाधारी। रउआ लोग के बेचैनी बनल बा भीतर से कि आखिर पवन सिंह के इतना जबरदस्त एल्बम आखिर कब रिलीज होके जा रहल बा, कब मार्केट में आ रहल बा, कब लोग के सुने के मिली। तो आज हम ओकर स्पष्टीकरण करतानी अपना छपरा जिला भोजपुरी चैनल के माध्यम से कि कब पवन सिंह के एल्बम जोगिया गंगाधारी आ रहल बा रउआ लोग के बीच सुने खातिर। जी हाँ, तो रउआ लोग घबराई मत, बहुत जल्द यानी 2 तारीख से लेके 5 तारीख तक के बीच में दू गो गाना करके एल्बम के गाना टोटल मार्केट में उतार देहल जाई MP3 के माध्यम से। जी हाँ, रउआ लोग के पता होई चाहिए कि पवन सिंह के गाना के रिकॉर्डिंग कंप्लीट हो चुकल बाटे, मिक्सिंग भी हो गई बा, लेकिन कुछ तकनीकी कारण बाटे जौना के वजह से 2 से 5 तारीख के बीच में छोड़े के औपचारिक घोषणा हो गई बटे। तो बस रुआ लोग दिल थाम के बैठल रही, इंतजार करत रही और इंतजार तब तक करी जब तक 2 तारीख नहीं आ जात, जब तक उनकर कैसेट के गाना एंट्री नहीं मार देते मार्केट में। अगर तकनीकी प्रॉब्लम आगे आई तो हो सकता है कि डेट में थोड़ा मोड़ा परिवर्तन भी हो सकता है, लेकिन ऐसे रुआ लोग मान के चली कि 2 तारीख से लेके बीच में 5 तारीख के बीच में गाना पवन सिंह के भक्ति जौन बाबा धाम के बटे वो एकदम मार्केट में आवे के सुनिश्चित हो गई बटे। छोटे बाबा के म्यूजिक और साथे साथे 3 गो बढ़िया सिंगर, प्रियंका सिंह, इंदु सोनाली और एगो और सिंगर बाड़ी अक्षरा सिंह, उनकर हीरोइन जे बाड़ी उहो एमे आ रहल बाड़ी। तो बस लोग इंतजार करत रही। अब छपरा जिला के सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।